दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंगा सुतंतु स्तंतु वर्धना इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुंदरः सुन्दरो रत्ननाभा सुलोचना अर्को वाजसनः श्रृंगी जयंत सर्वविजयी सुवर्णा बिन्दुरक्षभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदा कुन्दरः कुन्दा परजन्य पावनो निरः अमृतां सुमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुव्रत सिद्धा शत्रुजित् शत्रुतापना न्यग्रोधोदुम्बर स्वत्था साणुरान्ध्रनिशोधना सहसाचिः सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहना अमूर्तिरनगोचिन्त्यो भयकृद्भयनाशना अणुर्बृहद्कृशा स्थूलो गुणभिन्निर्गुणो महाने अधृता स्वधृता स्वास्या प्राग्वंशो वंशवर्धना भारभृति कथितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमाश्रमण क्षमा सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्वान् सात्विका सत्या सत्यधर्मपरायणा अभिप्राय प्रियार्होः प्रियकृत् प्रीतिवर्धना विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुत भोगविभो रविर्विरोचनः सूर्यः सविता रविरोचनः अनन्तो भूत भोगभोक्ता सुखदो नैकजो व्रज अनिर्भिन्न सदा महर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात सनातनः तमः कपिल कपिराप्ययः स्वस्तिदा स्वस्तिकृ स्वस्ति स्वस्ति भोग स्वस्ति दक्षिणः आरौद्रा कुण्डली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दाधिक शब्दसः शिशिर सर्वरीकरः आक्रूरापेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः वितत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्रीर्जितमन्युर्भयापः तुरस्त्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशा अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्विभो भीमपराक्रमा आधार निलयो धाता पुष्पः स प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारा प्राणद प्रणवपणा प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवना तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिगः भूर्भुवस्वस्तरोस्तारा सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहना यज्ञहृदि यज्ञकृदि यज्ञी यज्ञभो यज्ञसाधना यज्ञान्तकृदि यज्ञगुह्य मन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानसामगायनः देवकी नन्दन स्रष्टा क्षितिश पापनाशनः शङ्खभिन्नन्दकी चक्री सार्गधन्वा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नमः इतीदमिकीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितम्
यैदं शृणुयात् नित्यं यस्यापि परिकीर्तयते नाशुभं प्राप्नुयात् किञ्चिदेषु मूत्रेह स मानवः वेदान्तगो ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेते वैश्यो धनसमृद्धश्च शूद्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानुवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसा सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतद् प्रकीर्तयते यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयप्राप्नोत्यनोत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजस्स विन्दति भवत्यरोगो दुतिमाने बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बद्धमुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत वीतस्तु मुच्येतापन्नापदः दुर्गाण्यतितरत्यासु पुरुषोत्तमम् स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेव श्रेयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनम् न वासुदेव भक्तानामाशुभं विद्यते क्वचिदे जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुखं शान्ति स्मृति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौषचन्द्रार्कनक्षत्राखं दिशो भूर्महोदरी वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसम् जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्तं तेजो बलं धृति वासुदेवात्मकान्याहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगाप्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितम् पठेत्यैक्षते पुरुषः श्रेयप्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभवाप्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ओम तत्सदिति श्रीमहाभारते शतसहस्रायां संहितायां वैयासिक्यमानुशासनिके पर्वणि भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रम् हरि ओम तत्सद हरि ओम तत्सद हरि ओम तत्सद। श्यावर रामचंद्र को पवन सुत हनुमान महाराज को वाल्मीकि रामायण को वैदिक सत्य सनातन धर्म को जय रघुनंदन जय सिया राम जय रघुनंदन जय सिया
रामचंद्र भगवान को, वाल्मीकि रामायण को, पलांचल भगवती माता को, कर्ता परिवार को, समस्त पितृकुल को जय जय हो। पुष्पांजलि करूँगा।
मध्ये श्यामररामचन्द्रको मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयते नानास्वर्णपुष्पाणि यथा कामधुमानि सा पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरः गृहाण परमेश्वरः।